पनो आकिल वासी पुरहित खानपुर कटोरा खां वापस ईंदे पुरस्कार नमूने गुम। अगवा थी वियो, वारिस परेशान। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾेई रहियो आहे पनो आकिल मां CN न्यूज़ जो रिपोर्टर अयाज़ झंडीर। जी अयाज़, छा तफ़सील आहिनि? जी नाइला अव्हांखे ॿुधायूं पिया त पन्नू आकिल वासी असगर मुग़ल जेको कारनि जो पेंटिंग जो कमु कंदो आहे, उहो 3 ॾींहंनि खां खानपुर कटोरा पंजाब वियल हो, पर हिन महिल ताईं बि वापसि पंहिंजे घर पन्नू आकिल न पहुतो आहे, जंहिं सबबु संदसि अज़ीज़नि ऐं घर जे फैमिली जे माण्हुनि में सख़्तु परेशानी वारो आलम आहे। उन हवाले सां संदसि पुटु दानियाल मुग़ल जो चवणु हो त असांजो वालिद असगर 3 ॾींहं अॻु खानपुर कटोरा कंहिं कम सां वियो हो, पर हिन महिल ताईं उहो वापसि घर न पहुतो आहे ऐं हिन जो फ़ोन बि बंदि आहे। ऐं हिन ते असीं व्हाट्सअप ते मैसेज कयूं था त उहे बि रिसीव थियनि था, पर को बि ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे। महिरबानी अयाज़, तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची